इंसान के शरीर में आपन प्राकृतिक डिटॉक्स तंत्र होखेला, जवन की राउर शरीर से विषैला पदार्थ के बाहर निकाल के राउर शरीर के साफ राखेला। त लोग शरीर के डिटॉक्स करे के तरीका के बारे में काहे बात करेले? एकर असल मतलब बा कि तनिका धक्का भाग कम मेहनत जवन रउवा आपन शरीर के आसानी से अवुरी पूरा तरीका से डिटॉक्स करे में मदद कर सकतानी। यहाँ 3 बेसिक स्टेप बतावल गईल बा जवन की राउर शरीर के पूरा तरीका से डिटॉक्स करे में मदद कर सकेला। पहला बा उपवास। या तो आप रुक रुक के उपवास कर सकतानी या फिर सप्ताह में कम से कम एक बेर पूरा दिन फास्ट रख सकतानी। ये आपके शरीर के सब जहरीला पदार्थ के सही तरीका से प्रबंधित करे में मदद करेला। लेकिन जूस समेत भरपूर पानी पियल अनिवार्य बा, काहे कि एकरा से राउर शरीर पसीना, पेशाब चाहे मल के माध्यम से विषाक्त पदार्थ के आसानी से बाहर निकाले में मदद करेला। दूसरा, अयीसन खाद्य पदार्थ खाए के चाहिए जवना में फाइबर, प्रोटीन अवुरी एंटीऑक्सीडेंट जैसे साग, साइट्रस फल, जामुन, नट्स अवुरी पालक से भरपूर होखे। ये खाद्य पदार्थ पाचन में सहायक हो सकता अवुरी डिटॉक्सीकरण प्रक्रिया में मदद कर सकता अवुरी अंत में राउर दिल, दिमाग अवुरी पूरा शरीर के स्वस्थ रख सकता। अंतिम बा की स्वस्थ जीवन शैली होखे, जैसे कि व्यायाम, योग चाहे कवनो प्रकार के वर्कआउट कईल पसीना के माध्यम से राउर शरीर के विषाक्त पदार्थ के आसानी से हटावे में मदद कर सकेला। संगी हर रात गुणवत्तापूर्ण नींद होखल शरीर के आपन के कायाकल्प करे खाती बहुत जरूरी बा।